से बोला तारो कहते नाम हो जनी खिसिया तू एगो बाटे नु काम हो। अरे बताइए कहवा से बोला तारो नाम घर कोनो बाकी ना कहवा से बोला तारो कहते नाम हो जनी खिसिया तू एगो बाटे नु काम हो। नंबर से भक के राखल बा नंबर से भक के राखल बा बुझलू कि ना बुझलू दिमाग तोहर पागल बा रॉन्ग नंबर लागल बा। अच्छा दिमाग तोहर पागल बा रॉन्ग नंबर लागल बा। रखबा कि ना रखबा फोन हो पागल। मोबाइल फॉर्मेट हो जीमेल पर बाटे की नंबर नु सेट हो। हाँ लफुआ तारा लफुआ अरे हो गइल रहे मोबाइल फॉर्मेट हो जीमेल पर बाटे नंबर नु सेट हो। सेट बाटे जदी नंबर तो बोला का लिखल बा नाम हो लइकन के बेवकूफ बनावल लइकन के हाँ काम हो। नामवा लिखल पर का जलबा नामवा लिखल पर का जलबा नंबर से विद्या को हम कहता दिमाग तोहर पागल बा रॉन्ग नंबर लागल बा। दिमाग तोहर पागल बा रॉन्ग नंबर लागल बा। विधाता के साथ देले न होइबू नंबर अपने हाथ। सुना ये सब काम ना बा हमरा। अच्छा मिलल होइबू विधाता के साथ देले न हो खबू नंबर अपने हाथ। ढेर बतिया वाला अब जानी बोला फोन रखा फिलहाल। अच्छा जाना तानी नीमन से हम तोहरा के बीसा। अरे ना हो उड़ गइल सब है बा चल बा उड़ गइल सब है बा चल बा। ए काजल बुझलू दिमाग तोहर पागल बा रॉन्ग नंबर लागल बा। ऐसे मत कह दिमाग तोहर पागल बा अरे रॉन्ग नंबर लागल बा। इडियट ओ माय गॉड क्या आवाज है।